आज्ञा कौन आते हो चले आज्ञा बोल दे आज्ञा आओ ये बता दे आज्ञा अच्छा कौन लगे आज्ञा एकदा आज्ञा आज्ञा मुदा ओ मत आज्ञा एटा मत आज्ञा अच्छा मार आज्ञा ये जो मद पानी पियो छ आज्ञा अच्छा यार के मात्र दे जान आज्ञा कौन कहला यार किछ मात्र दे जान आज्ञा होय करे कौन मारी आज्ञा होय करे आज्ञा अच्छा का देखी कर आज्ञा हां मदा किए बोली रे मदा किए बोली मदा मरा माता पिता अरे मार आज्ञा मार आज्ञा कौन कहियो मदा मरा माता पिता हां मदा मरा भाई अच्छा फिर मत तेरा ससुर तुली मरा सही हां कौन आज्ञा मौसा का नाम दे दे आज्ञा बहुत जागा मरा ना आज्ञा अच्छा मार आज्ञा कि आ कौन जान छु रे आउ जाई आज्ञा हाउ जान छु आज्ञा अच्छा आ कौन जान छु कहते आज्ञा मोरे गरीब हां आज्ञा मदा पी मद पी के मरियो घरे दरिद्र हो हां कौन आज्ञा अच्छा मार आज्ञा कि आ कौन जान छु रे आउ जाई आज्ञा जान छु आज्ञा अच्छा कौन जान छु ଟିକେ कहू तारे कौन सुन दो हां भगवान हमरा कुड़ी ससुरा पति को नहीं बसाई आया भगवान हमरा कुड़ी ससुरा पति को नहीं बसाई हां ता संग को डोडा ओए चूड़ा को सादाई रे मदा किए वाली रे मदा किए वाली रे मदा किए वाली आज्ञा कौन कहयो मद भगवान तर कुड़ी ससुरा अपना चूड़ा घुसा को दइयो केमती लागिबा जे तम बंसार को पके के चाटू छु बताओ कौन कहू आज्ञा अच्छा मार आज्ञा कि आ कौन जान छु रे आउ जाई आज्ञा जान छु आज्ञा अच्छा कौन जान छु के कहू तारे कौन सुन दो हां मदरे मंता बाबा के न जानाई आगे मदर ए मत बाबा के न जानाई हरि हरम लत कुमनी हमारा रे मदा के बोले दिने चिने लनाए रे मदा के अरे हार आज्ञा से कथा छाड़े आज्ञा को कथा ए गुरुबाई ग्राम रे आज्ञा नाकेश्वर ठाकुर विजय करिवे आज्ञा ए रास्ता टा के परिष्कार कर दे आज्ञा कौन कहले ये रास्ता टा के परिष्कार कर दे आज्ञा चूड़ी बने आज्ञा चूड़ी बने कौन कहलो चूड़ी बने चूड़ी माने ना चूड़ी वाले कौन करे आज्ञा हाँ? कट्टा गली कट्टा जाए अच्छा अच्छा अंधा मसला खाए हाँ। अरे तू गोटा बाबू हो कि दीटा बाबू आज्ञा एक काम करिबो ना करिबो आज्ञा मु करबी ना आज्ञा करिबो ना करिबो तो ना তাহলে আমি যদি অন্য লোক দ্বারা করি মরণ আজ্ঞা তোর কিছু কইবা কিচ্ছি কই সত কইছ কোনটা কইছি বাবু করব কোনটা কই তাহলে আমি ডাকি ডাকো হরে অনমা কত মর কোন আজ্ঞা হ্যাঁ এটা মু করি আজ্ঞা করিও না আজ্ঞা করিও তো আজ্ঞা ঠিক আছে তাহলে কর যাত্রা ভালো হবে রে ঠিক আছে তোমার যাব টাকা আজ্ঞা হ্যাঁ মু ডাকিলা আজ্ঞা আর কে ডাকে পঞ্চ জন যাইতিলে হ্যাঁ ওলা বাটার পানি কিনবো হ্যাঁ ওটা কোন মানে যাবনা জানে আচ্ছা আচ্ছা ও ঢালা পানি পিলা কম করছ আজ্ঞা আর তাহলে কে ডাকে আজ্ঞা কোন লাগিবি না তো স্ত্রী না কোন মজান কি ডাকে দিবি আজ্ঞা মু কই দেবি আজ্ঞা কই দু আজ্ঞা ঠিক আছে তাহলে নাম কই না না না
ସଇତା ନାଁଟା ଜାଣିଛ? ଆଜ୍ଞା ମନା କଲା ଆଜ୍ଞା। ଆଜ୍ଞା ଠିକ ଅଛି ତା ନାଁଟା ମତେ କହିଦେ। ଆଜ୍ଞା ମୋ ଗାଁ ବାଇଟା ହଁ ସକାଳ ବେଳା ଡାକନ୍ତେ ହଁ ନାଲି ମନ୍ଦାର। ନାଲି ମନ୍ଦାର। ନାଲି ମନ୍ଦାର ନାଲି ମନ୍ଦାର। ଏ ସକାଳ ବେଳିଆ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ମାର ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ଖରା ବେଳିଆ କଣ ଡାକନ୍ତି? ଖରା ବେଳେ ଗୋଲାପ କଢି। ମୋ ଆଚ୍ଛା ମାର ଆଜ୍ଞା ଆଜି ଖରା ବେଳେ ଯଦି ଗୋଲାପ କଢି ଡାକିଲେ ଆଜ୍ଞା ମନେକର ଯଦି ସନ୍ଧ୍ୟା ବେଳିଆ ଡାକିଲେ ମଣି ପିଲା କାଢି ତ କଣ କରିବେ? ମଣି। ଆଚ୍ଛା ମାର ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ମଣି ଡାକିଲେ କିଛି କହିବୁ? କିଛି କରିବି। ସତ କହୁଛୁ କିଛି କହିବୁ? ନା ଡାକିଲେ ଠିକ ଅଛି ଡାକିଲେ ହଇଲେ ମଣି କାଇଁ କବି ତୁ ହଁ କେତେ ହଁ ଆଚ୍ଛା ମାର ଆରେ ତୁ କହିଲୁ ମୁଁ ଡାକିଲି ନା କଣ ହରେ ମା କଣ କହିଲୁ ହଁ ଆଚ୍ଛା ମାଇକିନା ନା ଆସିଲେ କାଇଁ ଭୟ ଲାଗୁନି? ଆଚ୍ଛା ମାର ତୁ କଣ କହୁଛୁ ବୋଲି ଆଜ୍ଞା ହଁ। ମୁଁ କହୁଛି ହଁ। ମୋ ସ୍ତ୍ରୀ କି ମୁଁ ଡାକିବି। ତୁ ଡାକିବୁ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ଅଣ୍ଡିର ପଟା କାଇଁ କାଉଳା ଆଉ ଚା କରି ଚଢିବ ନା ମୋର?
अशीची सवय
मिथुन शेट्टी ठाकुर को 111 टंका पुरस्कृत କରିଛନ୍ତି ବାକି ସେଟା ଗୁଡା ରହୁଛି मते काहे डाकिला बा अरे ମୁଁ କଣ ଡାକିଛି आज ये डाकिला बा अरे तोर गिरस्ତ ଡାକିଛି ନା ए पांडिया हाँ। आज तक देखा नहीं ना अच्छा अच्छा सारा दिन को मार दिले हाँ। से मते चिन्हबो चढ़ी गला मत खाइची साथे खाइची निसा सुजुली पोसा काई चढ़ी गला मत खाइची साथे खाइची निसा सुजुली पोसा आईला बेला भगवती करू तेरी भगवती करू बोले कला मत बनारी समते बगेरी होता सजुली पोसा काई चढ़ी गला मत खाइची समते खाइची निसा सजुली पोसा कत्ता गला दिलो चलो ची मामा कनो चलो ची मामा मुट्टे कोलनी काडवा साथे काडू बसा खाइची निसा काई चढ़ी गला मत खाइची समते खाइची निसा सुजुली पोसा चिर जिया आसा मते तोर से कोडिया नहीं हां गोटा माता बटन के धरिची आते होटल धरती से स्वभाव प्रकाश दिला बाड़ी पड़ा पर बड़ बाजार को नीति जाउची हां की माता पीरो बनी खाली ये माता पियोली हां हो देख अच्छा मते पांडिया को देखिছো जेटा लगा लगा देखिছো पांडिया देखिছো अच्छा मते पांडिया देखिছো अच्छा मते हां बा नानी बा कोडी पाइली पाइलु ना ना सेटा मदटा कोडी बसी के गंदे खाउतियो कि मदा पियो तो उठे देखे अरे पांडिया एठी बइছো मार अरे मार अरे जुआर हट तो कैसे लग रहे अरे गोटे झियो पिला के आसी देखे तो प्लीज हो देखे हां आर ताको डाकी दिलु ना हम तू देखता देख देख गोटे झियो पिला के देख हां अरे तो प्लीज से आसी तो अच्छा मारो ताको कह एटी बांकेश्वर ठाकुर विजय करिवे ए रास्ता टिके परिष्कार कर दो कह कहीं हाँ अरे तो ऑर्डर कोनी बड़ा साधारण माइक ना पिलाटा डरो पता तो पता हां बड़ा ऑर्डर पता धीरे शुक्ला এই কথা তো बुझला हाँ,
ଶିକାର କରୁ ପଳେଇ ଆସିଲୁ। ହୃଦୟ ଛୁଇଁରେ ଗାଳି କାରୁ ମାସକେ ତାରି ଦେଶରେ ଉଠିବେ ଗାଳି କାରୁ ମାସକେ भाई अरे गेले सरी गले गड़े बड़ो उठिए गाँव जाबा देखाओ तुम खट्टा के बसरी देहु रे गाँव जाबा देखाओ अरे हाँ कौन बोले हाँ तू बोला मगिरिया टा अरे तो मुंडे खबर अच्छी वाली तो बाइक डाटा कोई हाँ जानना ना हाँ एक बड़ा बच्चा को जाय चला हाँ हाँ गाड़ी पड़ा कोई डाली के चिटा ले गो हाँ हाँ गाड़ी पड़ा मत अरे ना ये आगे छिड़ा लगे फायदा कर साइड हो ठीक कथा कहूची से আর তু গঞ্জে খাই যে বাড়ু বাড়ু হউছি বলি তো মাইক না কইলা না আমাকা মন্ডবরা গঞ্জে খাকি পড়ুছি সান্দে এই মার হ্যাঁ কাই সে কোন ভুল কথা কইলে মুন্ডা কুলি কথা কই তু কইবো আজ্ঞা অনরি পকণ কইলা আছে ক ঘর পারি ও হারল গৌরি যায় মামতা বটাই চিত সমবি ধতল গৌরি যায় মামতা মদ পিগিরি চুলা ভিতরে পশি গলু তো মাইকি নেটা কই দেলা কোন নাই গলে কোন আইতলে আচ্ছা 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 হ্যাঁ হ্যাঁ কোন কইলে ভাই জানতে হ্যাঁ এই আতন্দা ডালি ଆମ ଗାଁରେ ଗୋଟେ ଭୋଜି ହେଇଥିଲା হ্যাঁ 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 এই ବାড়ি ପଡା ମଦ ପିଇକି আচ্ছা আচ্ছা ତାଙ୍କ ଭୋଜି ଅସନା କରୁଛି ବଡ ପୁଅ ହଁ ଦେଖିଥିଲୁ ମାର ଦେଖ ଆଜ୍ଞା ହଁ ମୁଁ ବି ପତ୍ର ପାଇବି କହିବ ପୁଷ୍ପା ନାଇ ଜୁଟେଗା କଣ আচ্ছা কোন কইবার আছে তো ଛନ୍ନେ ଜଣେ କାକ ଦେଖ ଏଇ ଚାଷୀ ଦଲା ହୁକେ ଗାଡ଼ିରେ ଲେଖାতে ଚାଲି ছন্দ কথা কও কেতেল ছেড়া লাওয়ানা গরি পরে দেবি রাতি সারিল ছেড়া লাওয়ানা গরি अरे मार ଆଜ୍ଞା मार ଆଜ୍ଞା अरे तम स्वामी स्त्री टी कळी चलिबो ना एठी हमरा ठाकुर कार्य हो ଆଜ୍ଞା ମୁଁ କଣ କରିବି ଯେ अरे टिके तक भलरे बुझा ମତେ ଛାଡ଼ିକରି ଅନ୍ୟ ଲୋକକୁ ଦେଖିଲାଣି भल टिके बुझा तक बुझा ଆଜ୍ଞା ବୁଝୁଛି ଆଜ୍ଞା बुझा ଏ ମଣି ହଁ ମୁଁ ଜହର ଦେବା କଥା
ଜାଣତେ ହଁ ମୁଁ ବାଞ୍ଚୁଟା ମାରୁ ଏ ଗଣ୍ଡେ ଭାତ ଖାଉଛି ହଇରେ ମାର ଗାଡ଼ି କଣ ମଦ ଖାଇକି ଇଆଡେ ସିଆଡେ ବୁଲୁଛି ଗୋପା ଦେଲାଣି କଥା କହୁଛି ଆଉ ଦଉଥିଲା ଗୋପା ଦଉଛି ମୁଁ ପିଉଛି ଆଚ୍ଛା ମାର ଆଜ୍ଞା ତାକୁ ଭଲ ଟିକେ ବୁଝେ ହଁ ବୁଝୁଛି ଆଜ୍ଞା ଫୋନ କରି ଆରେ ସବୁ ଯାଉଛ ଆମେ ଘରେ ଗୋଟେ ଘରେ ବୁଝିବା ଠାକୁର ନାମ କଥା ଘରକୁ ଫେରିଯିବା ମାରୁଣି ବାଟ ସାଳେ କେ ପାଣି ମାରୁଣି ଚାଷ ମତ